कर दी के पैकिंग, है? कर दी पैकिंग तो, इसमें सारे कपड़े घाल दिए हैं भाई के, और पीसे पासे इसमें तामी दे दियो, बाड़ तोड़ के। पीसे तो मैं दे दूंगा, फिर तू के करण लाग रही है यो, हैं? के करण लाग रही हूँ? और के, आंख्यां में आंसू, अरे बावली, जब छोरा बे न्यू करेगी, तो क्यूकर ड्यूटी करेगा वो? हंसी खुशी तै विदा कर उसनै, राजी होके नै। मैं भी न्यू ए चाहूँ कि हंसी खुशी तै विदा करूँ, फिर माँ सूं नै, कालजा पाट्या जावै। मन्नै मेरे तै कदे 2 दिन भी दूर ना रहण दिया। एक बात बताऊं? अरे बेरा कोनी कै दिन में मेरा बेटा मन्नै दिखेगा। एक बात बताऊं तन्नै, तन्नै तो गर्व होणा चाहिए अक तू एक फौजी की माँ है। अर रही दिखण की बात, जब सारे घरां बैठ जाएंगे, तो उड़ै भारत माँ की रक्षा कौन करेगा? सोच के देख, कम तै कम तन्नै इतना तो गर्व मिला है, अक तन्नै एक लाल जाम्या और वो है भारत माता का समर्पण कर लाई तू, है? थारी बात सही है, मानू हूँ मैं। फिर पहली बार जावै है ना, मन में न्यू ए हो रही है, बेरा कोनी उड़ै इसका जी लागेगा कि नहीं लागेगा, किस ढाल रहेगा मेरा बेटा। जी खूब लागेगा, तन्नै न्यू बेरा है ना, तू तो एक अलग इसकी माँ है, और उड़ै जगत जननी बैठी है, जो जांदे अर अपणा आंचल में जगह दे देगी, अक मेरा लाल मेरे धोरै आया है। ठीक सै ना, छोरे कै आगै भूंडा मुंह नहीं करेगी, उन्नै न्यू नहीं दिखाओगी तू उदास सै, तू उन्नै या दिखाइए कि मैं खुश हूँ। स्याणा, छोरा आगै न्यू ना करूँ, दाऊ हौसले तै भेजूंगी, अपणा आप नै संभालण की पूरी कोशिश करूंगी मैं। बेरा है मन्नै जिसा हौसला करेगी। अच्छा, न्यू कहूँ था, उसका खाण पीण का सारा सौदा बांध दिया ना? सारा घाल राख्या मैंने इसमें। चलो ठीक सै। शाम नै वो मूंग के लाडू बनाए थे, वो भी घाल दिए इसकै मांई। अच्छा, वो बावली कड़ै है रे? वो तो बाहर बैठी है, उरै नै आंदी ए कोनी। मैंने कही थी, भाई की पैकिंग करनी है, आजा उसके लत्ते लाते घाल दे, तन्नै बेरा है कौन से घालने हैं। क्यों, वा प्रेस परेस करया करदी उसके लत्तां का, कौन से पसंद है उसनै ज्यादा। एक बात तो सुन। देख, न्यू सोच्या करदे, अक म्हारा छोरा नौकरी लाग जा, क्यूकरे न क्यूकरे बात बण जा, अर ये बात बण गई तो धरती भीड़ी होगी। चलो कोई बात ना, सबकी राम रुखाळा है, ठीक है ना? तो एक काम कर, न्यू भूंडा मुंह ना राख। भगवान के हवाले है म्हारी तो औलाद। भगवान के हवाले सारे होया करें, ठीक है ना? अरे न्यू ना करे तू, किमे थोड़ा बहुत किमे कसर मसर रह दी, तन्नै बेरा है ना, वो चलत्तरगारा है, साफ सुथरा डाला ना, ठीक है? हाँ। अर न्यू ना करिए ना, फिर जा नहीं होगा। मेरे तै, तेरे तै घणा प्यार करै वो, तेरी आंख में आंसू कोनी देख सकेगा, ठीक है ना? तम चिंता ना करो इस बात की। कोनी दिखाऊं मैं उसनै आंसू। चलो ठीक सै, कर ले काम। चंपा। हाँ भाई। क्या हो गया? कुछ नहीं। फिर न्यू भूंडा मुंह करे बैठी बेबे? भाई, तन्नै बेरा नहीं, आपां दोनों कट्ठे रहे हैं आज लग। फिर? कौन मेरे गेल खेलेगा? कौन मेरा ख्याल करेगा? तो खेलने वाली दिक्कत सै? किस तरियां आपां आपस में लड़ांगे? फिर एक काम कर ल्यां, ये खेल भी ल्यां और लड़ भी ल्यां, पाछै चला जाऊंगा मैं। हाँ। न्यू किस तरियां हो सकै? तन्नै तो जाणा है नहीं। क्या तै? इब आपां लड़ लेंगे थोड़ी देर, ले मैं थप्पड़ मार दूं, मार दूं के गुद्दी में? भाई, इसी कोई बात कोनी, मेरा ही मूड कोनी लड़ने का। क्यां तै कोनी बेबे? तू तो 24 घंटे लड़या करदी मेरे सेती। वा बात अलग थी, हंसी मजाक था, आपस में लड़ लिया करदे, भिड़ लिया करदे, थोड़ी देर में उसे की उसे। फिर एक काम कर ले। बेरा नहीं तू कितना दिन में आओगा, मेरा कल्ली का कुकर जी लागेगा उरे। या बात तो ठीक है, फिर एक काम कर ले, तू मेरे सेती चल पड़। भाई, तू तो न्यू कहवै था, ओड़ै किसे नै राखदे कोनी गेले, जे ओड़ै राखैं नी, तो हम सारे तेरे गेले चलांगे। चल राख दे, नहीं तो फिर एक काम कर लियो, मैं रह जाऊं घरां, छोड़ के के करना नौकरी का। ना भाई। ना, मैं जान टाल कर दूं। तेरा यो सपना था कि तू फौज में लागे, और मालिक नै या सुन ली, फिर फौज में लग गया, और हमने कोनी चाहते कि तू म्हारी वजह तै नौकरी छोड़े। फिर बेबे एक बात बताऊं, जो न्यू भूंडा मुंह राखोगे ना, तो मैं जान टाले कर दूंगा। और एक बात था, जो सारे न्यू सोच लेंगे, तो इस भारत माता की रक्षा कौन करेगा? हाँ भाई, या तो है। फिर किस तरह मन नै समझावां, एक तरफ तो खुशी है, दूसरी तरफ दुख है। बेबे तो समझाना पड़ेगा। भी तू नौकरी लाग गया, देख कितनी बड़ी बात है। अपने परिवार में कोई कोनी नौकरी लाग रहा था, एक पहला छोरा तू है जो नौकरी लाग गया। फिर एक काम कर ले पार्वती, हाँ, तू भी रेस रास मार ले, तू भी हो जा भर्ती। ना भाई। क्यां तै? बस तू लाग गया नी, बहुत है। क्यां तै? मन्ने कोनी जरूरत इतनी। आजकल तो छोरी भी लाग गए। लाग गए तो है, मैं कोनी माँ अर बाबू ने छोड़ के जांदी। कौन उनकी रुखाली करेगा, कौन उनकी संभाल करेगा? एक बात बता, इब तेरा रिश्ता कर देंगे, फिर ब्याह भी कर देंगे, फिर कुकर रहेगी माँ बाबू बिना? भाई, वो अलग बात है, मैं कोनी नौकरी लागदी। क्यां तै? मेरा कोनी जी करदा। हाँ, वो बाबू कमाई जा, तू खाई जाइए, मैं भी कमाऊं, तू खा ले, आराम से बैठी ये काम कर ले। भाई, के बात, मैं घर का काम कोनी करदी? मैं घर का काम कोनी करवांदी, मैं बस न्यू चाहूँ, माँ धोरे रह जाऊँ बस। ठीक सै बेबे, माँ धोरे रही जा। अच्छा, न्यू बता, तेरा सारा सामान पैक हो गया कि जो से कागज कुगज चाहिए थे? मैं तेरे तै बूझण आया था। मैंने कोनी पैक करया। क्यां तै कोनी करया? माँ ही लाग रही थी। ए, माँ ने क्या बेरा थोड़ी है, ना माँ परहेज परहेज करे गए कपड़े के। कपड़ा का तो परहेज मन्ने ही करी थी, बस वे तेरे कागज कुगज कोन धरे, वो माँ ने धर दिए होंगे। ना तू धर, वे संभाल के धरिए। ठीक है। जे एक कागज रह गया तो टाल हो जाएगी बेबे। ना, सारे धर दूं मैं। इसा क्यों बोले तू टाल हो जे? बहुत मेहनत करी है तने, सवेरे उठ उठ के रेस मारी है, हमने बेरा है नी कितनी मेहनत तै नौकरी लाग गया तू। फिर भूंडा मुंह ना करे। कोनी करदी। हंस। खुश हूँ मैं। हंस। हाँ, असली। हाँ, न्यू हंसी खुशी रहा कर। हाँ। जा मेरे को कागज घाल दे। ठीक है भाई, घालूं। कै बजे की ट्रेन है? ट्रेन पाछे देख लेंगे, पाछे बता दूंगा। ठीक है। जा। ये सारे घर के न्यू भूंडा मुंह कर रखेंगे, कुकर काम चलेगा? और जब मैं सारे घर में बैठ गए फौजी, तो इस भारत माता की रक्षा कौन करेगा? माँ, माँ। हाँ बेटा। मैं जाऊँ माँ? जा बेटा। हाँ। देख उसका नहीं। भाई, ना जावा नहीं। देख ले माँ, समझा इन्हें बेबे ने। किसी बोली बात करे है, ना जावे। न्यू बोल्या करया करे के? ना बेटा, जा। और तन तो राजी होना चाहिए, तेरा भाई फौजी बन गया। ये तू फौजी की बाण सै। वो तो मन्ने बेरा है कि मेरा जी किस तरह लगेगा, यो घर सूना सूना सा हो जाएगा। देख बेटा, जिद तू तो न्यू कहा करदी अक मेरा भाई फौजी बन जाएगा जिद मेरी तो जमा गर्व तै चौड़ी छाती हो जाएगी। और आज रोण लाग रही सै। माँ। है बेवकूफे। मन्ने न्यू कोन बेरा था, वे फौजी इतना दिना दिना मुँह आया करे, दूसरा के फौज में लागेड़े देखे है। आज देख, मेरा भाई फौजी बन रहा है और कितना दिना में आओगा वापिस। ए बावली, रोवे ना। देख, मन्ने भी रुआओगी छेती। या तो बावली होगी। अरे माँ, मैं बेटा, दाऊं ध्यान तै जाइए और जांदी तेरे बाबू धोरे फोन कर दिए और अपना आप का ध्यान रखिए पूरा पूरा। माँ, किसी बात करे है, मेरा ध्यान रखण खातर उड़े भारत माता है। देख, मेरा बेटा कितना स्याणा हो गया और उड़े जाके भी तो माँ का ही ध्यान रखना है तने। अरे माँ, इस बावली ने समझा दे, रोण लारी। तू रोज नी फोन करेगा मेरे कने, वीडियो कॉल। ना बेबे, मैं कोनी करूँ तेरे फोन फान, ना वीडियो कॉल करूँ। उड़े भी तो लड़ी जा है और उड़े भी लड़ेगी। माँ, इसी बात कोनी, के नी भाई ने फोन करे करेगा। भाई, फोन कर लिया करिए इसका तो। अच्छा, कर लिया करूंगा, फिर लड़ाई करी छेती मेरे। ना। क्यां तै? देखी माँ, किस तरह कहने लग रहे। तेरे लड़े बिना तो मैं रोटी हजम कोनी हो, बावली। ना भाई। न्यू कह दे, न्यू कह भाई सारी बात कह जा। हाँ। न्यू कह न्यू ना कह अक लड़िए ना। लड़े बिना तो टाल कोन करे जमा भी। ठीक सै माँ, मैं जाऊँ, ठीक? ठीक सै बेटा। अच्छा। ठीक सै, रोइए ना बहना। ठीक है। हंस के दिखा दे एक बारी। हाँ। अच्छा माँ, ठीक है। ठीक सै बेटा। माँ, चुप हो जा। इब तै तो न्यू कहवे थी, तू रोवे ना, अरे इब तू खुद। बाबू। हाँ, मानसू। हाँ। आ बेटा, चल पड़या? हाँ बाबू। चलो ठीक है। के बात बाबू, किमे उदास लागे? ना, ना, मैं उदास क्यों होऊंगा? मैं तो खुश हूँ अक मेरा बेटा फौज में जा है। बाबू। हाँ बेटा। एक बात कहूँ? बोल। तू मन्ने अड्डे तै छोड़ नहीं आवे? अड्डे तै ही? भाई, मैं खूब छोड़ आऊँ, फिर न्यू है अक ना तो मेरे पे चाल्या जा। और दूसरी बात, वो तेरा सा धर्म नहीं है। बाबू जी, देखूं मैं तने एक बात। ये मैं छुट्टी काट के आऊंगा, ट्रेनिंग पूरी होगी, फिर आप बुलेट लेवांगे। बुलेट के रहेगा? वो तो तुमने छोड़ दिया अड्डा ही। फालतू बात नहीं करया करते, वो आगे आगे देखांगे। ईब जो काम है ना तेरा, वो कर। और मेरी बात सुन ले, घर की कोई चिंता नहीं करनी है, घर के बारे में तन्ने कोई टेंशन नहीं। मैं क्यों टेंशन करूंगा? मैं देश के बारे में टेंशन करूंगा, थोड़ी बहुत करूंगा तो। देश के बारे में टेंशन नहीं, देश के बारे में दोनों से मिले तन्ने मुकाबला करना है। अगर स्यामी दुश्मन आ जाए ना, तो बेटा एक बात कहूंगा, पीठ दिखा के नहीं आणा है। बाबू, पीछे नहीं हटांगे। हाँ, छाती पे गोली खा लिए, मगर न्यू ना कुहाइए अक गद्दार था। बाबू, इसी में थोड़ी करूंगा। हाँ, और ठीक है बेटा, तू जा। ठीक है, उड़ते तो छोड़ा गेट ते तो। एक बात तो बताऊं बेटा, जो शेर हो ना, जंगल में खुला चरया करे, एकला चल्या करे। ठीक है? ठीक सै बाबू। ठीक है। ठीक है तो। जाऊँ मैं। बेटा देख, कह तो दिया अक बेटा तू एकला जा, इतनी बड़ी बड़ी बात, मगर एक बार भी सोचा है कि जो बालक मैंने एकला स्कूल में कोनी भेजा कदे, गैल जाया करता मैं, और आज अनजान लोग, परदेसी शहर। चलो, कोई बात कोनी। भारत माँ, एक बेटा था, तेरे द्वारा भेज दिया है, सिर्फ तेरे विश्वास पे है कि मेरे बेटे की संभाल तू करेगी। मैं कोई चिंता नहीं करूंगा, कोई फिक्र नहीं करूंगा, क्योंकि मन्ने न्यू बेरा है अक मेरा बेटा मेरे घर ते बेशक गया हो, मगर गया अपनी माँ के धोरै है। सारे पाइप जचवा तो दिए बालकां पर, घाम में बळे हैं, तरपाल तरपूल गेर दे तो ठीक हो जा, ये पाट जाएंगे सारे गर्मी का। के बेरा के औलाद भी कह्या नहीं मानना, न्यू यो गेर रख्या सै। आए बाला। रखे सै। हाँ बेबे, आ जा। ये के करण लाग रही सै? ये एक दो पाइप और छोड़ दिए थे इनने, और तो सारे जचा दिए थे। इब न्यू सै घाम लगेगा, तन्ने मेरा प्लास्टिक के ऊं सै। हाँ, ठीक है, गर्मी है कसूती। आज कहूंगी। इब एक जगह धरया पाछा। पड़ोसियां के बालकां ने कहनी पड़ेगी, कोई तरपाल का गेर जाएंगे। मेरी तो हिम्मत ना। कोई ना, किसे ने कह के गिरवा ली बेबे। हाय, मैं तन्ने कहूँ थी, एक टींगर तेरे अर तन्ने घणा दिन भावै था, हैं? अर वो भी काढ दिया घर तै, फौज में ला दिया तन्ने। हाँ बेबे, तू मन्ने कहण लाग रही, तेरा भी तो एक ए था, तन्ने भी तो भेज दिया, मेरे ती कहवै। ठीक है बेबे, छाती तले तै बालक काढना बड़ा मुश्किल बात सै। अर एक एक टींगर क्यां के सहारे तो रह माँ, क्यां के सहारे ना। हाँ तो जिब्बे तो तन्ने कहूँ थी, ए मन्ने मेरी छाती तले तै मेरा बेटा काढ राख्या है ना, मेरा जी जाणै सै, पर तन्ने क्यों काढ्या? चुप हो जा बेबे, रो ना। अपने बालक देश की रक्षा करण जा रहे हैं, अपन तो गर्व होना चाहिए इस बात पे। और रो रो के तो अपनी काया खोनी है। तू ठीक कहे बेबे, एक आँख का के खोलना और के मूंदना, एक टींगर सै, भेज दिया मन्ने भी, पर मेरे आला तो इसी जगह पर ड्यूटी लाग रही है। मन्ने तो रात दिन बस मेरा बेटा ही दिखी जा, जिब ताईं वो फोन पर बात ना कर ले ना, मैं रोटी भी ना खाऊं। हाँ, तेरा छोरा इसी जगह है। हिमांशु भी न्यू कहा था अक मैं तो राहुल धोरै जाऊंगा। हाँ, मन्ने तो मेरा छोरा एकला कदे माम्या के भी ना भेज्या, पढ़ण जाया करदा तो शाम में घर ना आ लिया करदा। 3 बजदे न्यू देखण लाग जांदी बाट, कोई सी आवै। अरे भी इतने दिन हो गए, नींद तो मन्ने भी ना आंदी। के करूं? बावली, मेरे बेटे धोरै जावैगा ना, मेरा तो बेटा बहुत खतरे की जगह पर सै। बस कालजा सारी हाण न्यू करी जा सै, कदे किमे इसी बात ना हो जा, मैं के करूंगी फिर, मेरे पे के रह जाएगा? बस ए बाला, न्यू ना डरावे, मन्ने तो खेत में तै तोड़ी ल्याणी है, अर या भी ना चालेगी मेरे पे तो। अर मन्ने तो बुरे बुरे ख्याल आए जा मेरे बेटे खातर। अपने अपने के दुनिया के लाल जा रहे हैं, सारी मायां की न्यूए आत्मा दुख पांदी होंगी, पर आड़ै सी का की गर्व हो जा है अक मैं फौजी की माँ सूं, मेरा बेटा फौजी सै। या ए बात सै, गाल में को चाल्लां ना जी, चौड़ी छाती करके चाल्लां हां कि फौजी की माँ जाण लाग रही, देख। हाँ, न्यारी ए बात सै। ठीक सै, फोन फान पै अपणे तै बात करदी रहिए बाहण। अर उसनै भी कही जाइए अक बेटा बात करिए फोन पै रोज, जिब जाके जी टिकै। मेरला बेटा तो वो न्यू आला फोन कर ले, मन्नै दिखा दिया करै अक माँ देख, ये मेरी आड़ै ड्यूटी लाग रही है, माँ देख मेरे साथी, देख माँ आड़ै पहाड़ां पै सूं। तो बेबे, मेरा जा रहा ना, उड़ै तो रेंज ना रहंदी इतनी, कदे कदाऊ फोन आवै उसका, अर वो भी आवाज कट कट के आई जा है, ढंग तै बात ए ना होंदी मेरी। ठीक सै, राहुल धोरै चल्या जागा, दोनों भाई अपणे बात कर लिया करेंगे, हाँ, बोल बतला के टाइम पास कर लेंगे। अर मेरे धोरै फोन आवैगा तो मैं तेरी बात करवा दूंगी, तेरे धोरै आवै तो तू मेरी करवा दिए। बस न्यू ए सै, चाल घर नै, आड़ै क्यों इब घाम में तपण लाग रही सै। हाँ जा। तड़कै अंदर जी सीले सीले पाए पाण तो, किसे बालक नै ले आइए गेली। हाँ जवान। भाई राम राम। क्या हाल है? बढ़िया भाई। राम राम। और के बात है? उदास किस तरह हो रहा है? भाई, घर क्यां की याद आवै। घर क्यां की याद आवै है? भाई, चुप हो जा, कोई बात कोनी, सारे काम सही होया करै। Our new देख, तू तो इब आया है, मन्नै कै साल हो गए? भाई, बस यही। 9 महीने हो गए घर आ जाए। अरे बेबी, छुट्टी का कोई मतलब ए कोनी। फिर भाई, आड़ै न्यू ए रहणा। फौजी आदमी के आंखां म्ह आंसू शोभा कोनी देंदे। जवान है यार तू। नहीं, बात तो ठीक है भाई, कोनी आले आंखां तै आंसू। पर एक बात बता भाई, न्यू ए रहणा पड़ेगा खेतां में? न्यू ए रहणा पड़ेगा। इस तै बढ़िया जगह और के मिलेगी भाई? अरे न्यू देखे, अपणे ऊपर या छत तो सै, और जो फौजी है, फौजी भाई अपणे किमे कोनी, सारी हाण घाम में फूकी जा है। अरे एक चीज और, तू ईब तै इतना घबराण लग गया, कूणियां कै ताण चालणा पड़ेगा। कूणियां कै ताण भाई? हाँ। फिर तो कोई बात कोनी, तेरी ट्रेनिंग मेरे धोरै है, सारे काम सही हो जाएंगे। बस मन्नै तेरे पे विश्वास है भाई। हाँ। तो भाई, एक बात कहूँ था मैं। दो बोल। छुट्टी मंजूर कद होगी तेरी? इबे कोई वो कोनी, अर इबे तो एक डेढ़ महीना और छुट्टी लेऊं भी कोनी मैं। क्यों? फिर पाछे सोनू का ब्याह है ना, अच्छा। ओड़ै जाणा है, तो फिर पाछे कट्ठी कोई छुट्टी ले लेंगे। ना, सही है। और बता। और सारे बढ़िया। आज कड़ै थी तेरी ड्यूटी? मेरी कल की है, आज की कोनी। अच्छा। आज तो बस घूमांगे। घूमण नै के आड़ै भाई, करोल बाग है, खेतां में हांडां, सो जावांगे इस तै बढ़िया तो। अरे, उरे भी जन्नत सै। अच्छा? चल, तन्नै शहर में लेके चलूंगा। जो जी करे ना, वो ले आइए। थोड़ी देर बाद चालां। घर नै बात करेगा? हाँ, करां थोड़ी देर। चल, कर ले बात, कोई बात कोनी। अर मेरी बात सुन, चाचा तै अर चाची तै एक ए बात कहणी है, अक मैं कति ठीक सूं। ना, ना, तो मैं अगर जब तू न्यू रोवैगा ना, तो फिर उनके दिल पर के बीतेगी? ना भाई, उन आगे तो मैं कति हंस के बात करूँ। पक्का ना? पक्का। चलो ठीक सै। ठीक, मैं न्यू बताऊँ, मैं चाय बनाऊँ, पीओ आगे? चाय? थोड़ी थोड़ी। ना, चाय कोनी पींदे। कोई बात कदे कदे ले लेनी चाहिए। जूस पी के आवांगे बेटा। चल ठीक है, मैं आया 5 मिनट में। कर ले बात है। ठीक है। और याद राखिए बात। अच्छा भाई, तेरी भी हद छाती है, 9 महीने हो गए तन्ने भी घरां के, घर का मुंह देख्या कोनी है। चलो, देख्या जाएगा ले तो। चंपा। हाँ बाबू। के करे तू? चाय बनाऊं थी थोड़ी। और तेरी माँ कड़ै गई? मेरी माँ तो खेत में जा रही है। खेत में? और के, खेत कोनी संभालना? ओ तेरा भला हो, मैं तो भूल गया बेटी, खेत में तो मन्ने भी जाना था, मेरे तो याद ए को रही ना। हाँ, तम तो सवेरे लिकड़ जाओ, ताश आळां कने हांडे जाओ, न्यू कोनी दिखा तमने खेत में जाए कितने दिन हो गए। अरे बात तो ठीक है, फिर याद को रही, मेरे तो जाना था, जाना के था, बाड़ी बुआ दे, ट्रैक्टर वाले तै भी कहनी थी, मेरे तो किम्मे याद होता ना, भूल लाई जा बेटा। बाबू घणे भूल्या ना करो, जब तो भाई था सारा काम आपे आप कर लेंदा, अर इब यो तो तमने ही करना पड़ेगा। बाड़ी ने लेट हो रहे हैं, फिर आगे जेठ का महीना लाग जाएगा। ए, जेठ का महीना तो लाग जाए, फिर ये बुढ़ले न्यू भी कहे हैं, बोले कुआं राम सा बरस गया ना, तो फिर पापणी और लाग जाएगी, एक दो दिन डट जा बेटा। और उसते बाड़ी बळ कोन जाए फिर। और के? एक बात कहूँ बाबू? हाँ बोल बेटा, के कहती? भाई ने कितने दिन हो गए जाए, एक दिन मिल आवां आपां। एक बात तो बेटी, तेरा भाई ड्यूटी करन जा रहा है, को मामा कोन जा रहा, अरे जाके मिल आओगी। के बात बाबू, उड़े मिलने कोन देवे? ना बेटी, न्यू कोन मिलन देवे, फौज का काम से वो, को प्राइवेट नौकरी है। और के? क्यों भीतर ही कोनी जाने दे? मतलब ही नहीं बेटा। बाबू। तने फौजी कानून का कोन बेरा, बहुत सख्त हो है। ये तो फोन पे बात करें जब इनका टाइम हो है। कितने दिन हो गए भाई ने देखे ने, बेरा नी मोटा हो रे, पतला हो रे, उसका जी लाग गया है, कोन लाग गया, टेम ते रोटी खावे, कोन खावे। अच्छा, भाई का जी बेरा लाग गया कि नहीं लाग्या? तेरा जी लाग रहा है तेरा भाई बिना? क्यों? मेरी बात सुन, जी लाना सीख। तेरा भाई ड्यूटी करेगा, तू घर का काम करेगी, ठीक है? और तेरी माँ अर मैं खेत में कमावांगे, जब काम चल रहा है बेटी, हौसला रखा कर। ठीक है बाबू। हाँ। तमने तो कहने की आदत हो रही है, कहोगे, थारा तो लग गया जी, मेरा तो लगदा कोनी। अच्छा। दोनों भाण भाई खेले जांदे, तमने भी कोनी सुहाए हम। अच्छा, तम आड़े बाहण भाई खेले जाओगे तो जिम्मेवारी कोई तो संभाला है। इब हम तो बूढ़े हो गए, म्हारे पे कमाया जाए। ठीक से, देर लसर लाग गया, दो पीसे ले आओगा, है ना? ठीक है बाबू। हाँ, अच्छा ही घूंट बना ले। पियोगे तम भी? पी लूंगा, बनाओगे तो बेटी, और फिर वो तेरी माँ हो, सो भाव खेत में चला जाऊंगा, सही बोल। आण ना हो रही है माँ, लकड़ियां की रोटी ले आओगे आंधी, तमने तो किमें दिखदा कोनी। चलो कोई बात नहीं, आ जाएगा, ठीक है, और बना ले चा। ठीक है बाबू। ये तो उठता भी कोनी, के करूं? बाबू। के है? राम। पकड़। देख, बाबू धोरै गई है। तो? न्यू क्यों कर रहा है? बाबू, मैं सरप्राइज दूं था, बेबे ने पहले बता दी। हाय। अब ना बैग लेण कोनी गई ना, बाबू ने बताण गई है। मावन करे ना था। तन्ने बेरा है, सारी तन्ने याद करे जांदी। बाबू भाई कोर्ट पर आओगा, ले तेरा भाई आ गया, बतला लिए। बेरा बाबू किसी की याद है। इतना दिन हो गया बाबू लड़्या ने, आज लड़ूंगी। बाबू देख ले, आंधे लड़न की बात है। भाई, थारी बाहण भाई की बात से बीच में क्यों बोलूं? नहीं बता, तेरा जी लग गया थोड़ा? ना, ये कोन लग गया? रोटी हजम कोनी मेरे तो। किस तरह माड़ा हो गया बाबू, मैं क्या हूँ इतनी माड़ा होया पाओगा? देख ले बाबू, 5 किलो बोझ बढ़ गया, न्यू का माड़ा हो गया। 5 किलो? और? तो इसका मतलब तू खुश है, हमने उरे छोड़ के ना? और मैं तो खुश हूँ, मैं सही था, लड़ाई तो पेंडा छिटा था मेरा। अच्छा, जदे खून बध गया तेरा नी? और? छोरी का जी राजी हो जाए, न्यू कह देख मेरा जी कोन लग गया। अरे बाबू, ये भी लड़ेगी जब मैं रोटी हजम होंगी इतने दिन की। ओहो, सच्चे मेरे निकोट पर चला बेटा कि मैं रोटी पानी तो खुआई इसने। वो तो आंधे बत्ते मारन लग गया अभी। ना, बत्ते तो पेट भर दो, रोटी क्यों खुआओ? वो तो खुआ दूंगी। नहीं बता मेरे खातिर के ले आया? सांप ले आया उड़ते। वो मने बेरा है, थारा बाहण भाई। ले आया ज्यादातर। सूट ले आया? हाँ। सही है। सूट तो उरा भी घणे पेरूं मैं, कोई नया डिजाइन, कोई नई चीज ले आवर। ए, बढ़िया वाला ले आया हूँ। बढ़िया वाला ले आया? हाँ। ठीक है। 5000 रुपया का आया है। 5000 का? आज 5000 के सूट आया है। देख ले बाबू। मेरे बेबे करोड़ां में एक है, लाडो है यार। बात तो ठीक है भाई। 5000 के पांच सूट आवर, इतना खर्चा क्यों करया तने? मैं बेच आऊंगा उल्टा, रहने दूंगा, कह दो भाई वापस कर ले, रुपये दे दो तने। इसी बात को नहीं लता दे, क्यों बोझ अरे यार, बुशर्ट काहे की ले आ रहा है? बुशर्ट थोड़े के बाबू। काहे की? ये 200 रुपए की। देख, मेरे खातिर 5000 का सूट ले आया और आप 200 रुपए की बुशर्ट पहरे। फिर मैं तो बेबे की अच्छा, चल। क्यों, तेरा किन्ने कोनी? चल बाबू, चल, चाय पानी पी ले। आ जा तो। चल। माँ ने और बतावांगे। मैं खाया करदा कि नहीं, ओड़ा कमजोर। मने यार राखड़ी कोनी, चंपा ने दे दो जो है, चली जाएगी और मैं। और के बाबू, ये भाई इसकी कोई जरूरत कोनी। ले माँ, पकड़ झोले, आज चली जा। ये किसे झोले हैं ये नू? किसे झोले? तेरे झोले हैं। आड़े को रहना। आड़े कोनी रहना। और के काम के ना काज की, दुश्मन नाज की, पकड़ झोला चल। बात के सै, वो बताओ मने। बात? मन्ने बेरा होंदा ना, मैं पहले गाइड दूं तने करता है। इधर की बीरबंदी के करूंगा मैं? ये के बोलण लाग रहा सै नू? ठीक बोला मेरे बाबू, मने भी कोनी बेरा था, तू इसी है। और के, चुगलखोर किते की। ये चंपा के बात सै? माँ, मैं तेरी कह दिया ना, अब तू थारा घर आ जा, बस। न्यू किस तरह घर मैं जाऊं? मेरी गलती बता, फिर भेज दिए। तेरी सारी गलती है। ना तो टाइम पर रोटी देंदी, ना टाइम पर काम कर दी। क्या करांगे तेरा? सारा काम मन्ने करना पड़े। अच्छा। हाँ। बाप बेटी बतला रही सो के? हाँ, बतला रहे, हाँ। खेत का तो सामड़दा कोनी, घर का तो काम तू भी कर सके सै। तो न्यू करा, सारा काम हम कराए, तू चल। अच्छा, न्यू किस तरह चली जावे? हाँ। कौन सा? ए माँ, पिछाण दी भी कोन तू तो। ये भूल गई। ठीक सै। सै बेटा तू? ना, ठीक कोनी। के बात है? तेरे बिना जी ना लागे मेरा। आए मात्र पीछे कोनी आना। मैं किसी मजाक करण लाग रही सै। फिर सही। Our new ना कह अक भाई आ रहा सै। फिर सरप्राइज के दूं मैं? मैं तो बाबू की भी आग में छुआ, बाबू ने पहले ही ने बता दी चंपा ने। इसे ने कही थी मारते ही। हाँ? माँ, के हो गया? घणा बिगड़ गया। मारिए ना देना। माँ, ये इस बात की तो शिकायत हमने भी है। भाई ने फोन भी कोनी करया, मैं आऊंगा। ए, मैं तो सरप्राइज दूं तामी ने, तामी ने पता ना पहले उड़े देख लिया। तन्ने बेरा नहीं। सरप्राइज है। बताओ, मेरे बेटा का तो हलवा बनाई पाऊं और फिर माई बना दिए। तैयारी करी पाऊं और बाट देख दी पाऊं, मैं तो उड़े पाऊं और पा लिए। अबे तन्ने बेरा नहीं, तेरी बेबे तो पहले आगे पाओगी। जदे उन्हें बताई कोनी, थोड़ा अपना बर्दी पावे। माड़ा हो गया मेरा तो बेटा घणा ही। हम माड़ा हो गया, इनको मेरा बोझ बध रहा है। 5 किलो बोझ बढ़ गया। माँ झूठ बोले हो। बेटा, मन्ने तो को लागे ना तेरा में 5 किलो बोझ बध रहा है। फिर माँ एक काम कर ले, चूरमा बना दिए, फिर बढ़ जाएगा। अच्छा बेटा। ले मैं सामान दे रहा हूँ भीतर। ना, भीतर काम ले, कहीं रख। आपने बता। ना, मन्ने दे दे, मैं चले जाऊंगी, माँ बेटा कोई दिन हांड आवांगे। वो नहीं जान देगी तेरे। तेरे नाना के साले आवांगे, जन लाग रहे। अरे, इतनी नट धीर। इब तो चले जावांगे माँ बेटा ही। अच्छा, ही छोरे की ठाड होगी। और माँ, ये भीतरां चल लगा, काम हो रहा है। आज बेटा। और कै दिन की छुट्टी आ गया बेटा? देख, बेटे जान दे। बाड़ी तो बुआ दी, बस ये पाइपलाइन बिछवानी पड़ेंगी। वो आवेंगे जी, कही थी भाई म्हारा काम यो पहले पूरा कर दे। और ट्रैक्टर आला भी ठेके तो सारे ले ले सै, करे किम्मा नहीं, बड़ा निर्भाग सै। अरे, ये हाथ तो मेरे राहुल के सै, मेरे बेटा। माँ। आ गया तू। तुमने किस तरह मेरा पट जा है, मैं तेरे दो डाउन सब। बेटा, बालक पैदा हो ना, तो उस बालक ने अपनी माँ की खुशबू आया करे, उसने कितनी नींद ना आवे। जब उसने और किसी गोदी में दे दे तो वो चिल्लाओगा, हर कितना ऐसे लांदा और माँ की गोदी में दे दे, दूध देने की भी जरूरत कोनी, वो चुप हो जाएगा। तो माँ ने अपने बालक की खुशबू आ जाया करे। और बेटा, तू जमा ठीक ठाक सै ना? मैं ठीक सूं माँ। अच्छा। तेरे तक कितनी बार कह ली माँ मन्ने, अक तू खेत खात में ना अगर अपने घर ने रहा कर। ए बेटा, आज तो मैं न्यू आ गई थी, या बाड़ी बुआई थी, हफ्ता सारा हो गया। और वो छोरा सै ना ट्रैक्टर आला, वो जितेंद्र है, वो ने बोला, माँ तो वो पाइप पुइप बिछाऊंगा, ताई एक बार आ जाइए गेड़ा मारने। ये पाइप तो गेर गया वो आड़े। मन्ने ना जी या तो कहनी पड़ेगी, अक माँ ने तेरे धोरे ले जा। ठीक सै माँ, मानना ही कोनी। अच्छा, ले जा धोरे। और के? देख, माड़ा ना पाऊं रे, तो तेरा जी लाग जा रे। अरे, इस तमीज नु तो कहनी पड़ेगी। तू माँ का धोरे रह है ना, जब माँ कित्ते कोन जांदी, ठीक? मैं तो कित्ते ना जा अपना घर ने छोड़ के, आड़े आ जाएंगे, उनका जी करेगा जी मिलण ने। हर रही बात, मेरे बेटे का फोटो देख देख के जी जाऊं सूं। अच्छा? हाँ। तन्ने ही बना, ओटा भेजो मीनू के गेली, चीज आ ले जाएगी। हाँ बेटा, तू एक काम कर ना, वो कैसा देख फौज में वो आया कर, अग्नि कोनी आया कर, उड़ा उड़ा घूमना और नु, एक बार मन्ने घुमा ले ना तू। तो चल। और के, मैं भी देख आऊंगी। न्यू सै, इस गामड़ा में पड़ी पड़ी सड़ी जा सूं, और फिर फौजी की माँ सूं, तो मेरी जगह तो देखो तो, मेरा बेटा लाड रहा। मेरी माँ है, बता, तेरे लेके चलूंगा तन्ने। मैं तो मेरे बेटा ने सै ना देख देख के इतनी खुश हो रही हूँ, बस पूछे मत ना। और आज तो चांदना सा हो गया घर में, पर एक बात और सुन ले। हाँ माँ। इब तेरा नकेल घालण आली हो रही सूं मैं। नकेल? हाँ, इब तेरा ब्याह करूंगी मैं। ए माँ, मान जा तू। आते साथ है ना, जब बे ब्याह के गैल पड़ जाएगी तू, जब बे मानदा कोनी आड़े। तन बेरा है, तेरा मामा ने बोल्या, सारी आने एकली रह सै, और इसी बटुआ सी बहू सै, इसी सुथरी राछी पढ़ी लिखी, तेरा राहुल तै भी 21 सै, पर मन्ने कह दी, ओ भाई, या बात ना कहा करो, मेरे राहुल तै 21 कोई भी कोनी। अच्छा, तू न्यू बता, तन्ने इन बहुआं तै डर कोन लागता? बेटा, बहू के पिस्तौल ल्याऊंगी, मैं भी तो कदे बहू आई थी, जितनी डर ना लग गया। तन्ने मन अलग कर दे, इसी बहू आवे सै। बेटा, इसी नौबत जिब आया करे जिब बेटा में कमी हो, अर मन्ने बेरा सै, मेरे बेटा में या कमी सै कोन्या। ए बहन, देख, अपना सोनू का ब्याह सै ना, ये 1.5 महीना ते आड़े ही सूं मैं तेरे धोरे। अच्छा? हाँ। हे बेटा, मेरे बेटा ने खीर, चूरमा, हलवा, खूब बढ़िया बढ़िया चीज बना के खुआऊंगी। माँ, हलवा नहीं, सिर्फ चूरमा। अच्छा। चूरमा खाना मन्ने। अरे काले तो वो बनाना था ना, वो दाने दाने वाला। और मूंग वाली दाल। बस तो आज मेरे बेटा ने वाए खुआऊंगी। चाल, तू घर ना चाल। आ जा माँ। चल। तन्ने न्यू लेके चलूंगा। चल, मेरे बेटा, मेरे बेटे से तो सब कहूँ, मेरे मालिक। यो टोपिया भी बाहर काढणा पड़ेगा। एक दो बर्तन सही बाहर नै काढूंगी, दिखा किस। मानसू की फोटो। देख के सुथरी लागे सै। छोटा था जी, देख के सुथरा था। फोटो हाथ में ले खड़ी है, फोटो आगे कर तू। देखियो, याद सै के, कद बनवाई थी? याद सै, भूल्या कोनी करा है। मन्ने को था, फोटो वाली बात तो ठीक सै, फिर यो दिखदा तो कोनी, कड़ै जा रहा है? यो तो मामा कै जा रहा सै। मामा कै? और? अच्छा, मतलब मेरी बूझ ताझ की कोई जरूरत कोनी, आपे चला गया? ओहो, मैं भी तो माँ हूँ उसकी, मैं नहीं भेज सकती के? अरे इस बात का तो मन्ने बेरा, तू माँ सै, फिर मैं भी तो बाप सूं, मैं भी सोच रहा हूँ अर सौरभ किमे न किमे काम करवाऊं। के काम था इसा? कोई दिन खातर छुट्टी आया सै, थम ना अपने काम दिखण लागे आगे। अरे तन्ने कोनी बेरा, मैं भी चाहूँ थोड़ा बहुत मेरे किमे सहारा बणे, मेरे भी गोड्डे रह लिए, कोनी हांड्या जांदा मेरा भाई, है ना? अच्छा। हाँ। थारे गोड्डे रह लिए तो मेरे बेटा पै करवाणा चाहो सारा काम। अच्छा, तेरा बेटा है और मेरा किमे कोनी लगदा? मेरा भी तो बेटा है, मैं भी तो चाहूँ हूँ, बात है, या छोरी तेरा आगे सारा दिन काम करे। मैं कोनी चाहूँ अक भाई छोरा थोड़ा बहुत मेरा हाथ बटवा दे किमे। देख, छोरी तो जो घर का सै ना काम, वो ही करे सै, अर इसने सासरे भी जाणा सै, ठीक सै, काम सीखेगी ना, जिदे अगले घर नू कुहाओगी अक भाई बढ़िया खानदान घर की है, नहीं तो गाल कढवाओगी आप ही ने। अच्छा, वो गाल तो तन्ने मिले ही फिर, खासकर लुगाई पताई माँ ने गाल दिया करे। या तो सही, माँ ने गाल मिलेंगी। अच्छा, बाप ने कौन कहो था? न्यू कहूँ था। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। मेरे लिए सुन ले। तेरी सुनूंगा मैं, सुना दे। मैं न्यू कहूँ सूं। हाँ, बोल। तो अपना ठीक जुगाड़ हो रहा सै, और चेजा लगा ल्या। अरे, यह मैं कहना चाहूँ था, पहले तू बोल पड़ी, मेरी सुनी कोनी ना। मैं भी यह कहूँ था, अगर दो खाट की जगह हो जाएगी ना, तो तड़के बालक गेड़ा में लेने हैं, कोई ना कोई रिश्तेदार आओ, बैठने जगह तो हो जा। सही बात सै। Our new कहूँ थी, किमे तो अपने ईंट पड़ी ए सै, अर किमे और मंगवा लोगे, अर खर्चा पाणी तो न्यू कहा कर, चेजा लगेगा ना, तो आस्ते आस्ते सामान सारा आंदा रहेगा। सामान और पाछा तो पाछा ए सै। सामान भी न्यू है, दो पीसे धोरै भी सै, अर एक आधा हाथ उधारा भी लिया जाया करे, हरदम रले जाया करे, ठीक सै? सही बात। ठीक सै, मैं खेत में जाके आऊँ और फिर बतला रहे मिस्त्री से। ठीक सै। ठीक। ठीक है, मैं सामान का फोटो उठा के धर देना, पाट जाएगी। अच्छा, धरूँ हूँ। चेजा लाग जाएगा ना, तो सही काम हो जाएगा, घर बन जाएगा। भाभी, जिद्दे तो कहूँ तन्ने, कोई बढ़िया है मिस्त्री बताओ ना, मकान बना ले, दो खाट की जगह हो जाए। देख, बड्डी स्याणी होण के नाते तन्ने सुथरी बात बताऊं, के? तेरे दिमाग में होगा तो। भाभी, बता। न्यू कहा करे, साया तै प्यारी इज्जत होया करे, सुनी होड़ी होगी ना या? हाँ, हाँ। तो तू न्यू काम कर, घर नै तो किमे ना बिजली मार, पर इस छोरी ने गेड़े दे दे, ब्याहण जोगी हो रही है। अर फिर तन्ने बेरा सै, गाम राम का काम सै, जणा जणा न्यू कह दे सै, पवन कै छोरी हो रही है, ल्या हम छोरा बतावां, ल्या हम छोरा बतावां। तो न्यू कहा करे, घणे रिश्ते अर घणी हाँ होएड़ी भी अच्छी ना होंदी। भाभी, वा बात तो ठीक सै, फिर मैं सोचता, मखा दो खाट की जगह हो जाए, रिश्तेदार आवे बैठण, ठोड़ तो होनी चाहिए। रिश्तेदार तो झोपड़ी में बैठण नै भी कोनी नाटै। आगी समझ में? इब ये दो पीसड़े ले रहा सै ना, इन्हें इस ढूंढ में ला देगा, फिर पीसे जुड़दे से जुड़या करे सै, हैं? यो भी देख ले, अंदाजा लगा के देख ले तू। समझ गया भाभी तेरी बात। जब ये तो स्याणा माणस हो रहा, बैठे पास न्यू कहा रहा कि ज्ञान की बात मिल्या करे। इब मैं तो ढूंढे बनाऊं मैं, और तन्ने बढ़िया सलाह दी है, और पहले छोरी ने ब्याह दे। छोरी ने ब्याह के ना, और फिर आराम तै पीसड़े सारे इकट्ठे करके ना, और साल पाछा बना लिए मकान। इब ती बीच में रह कर दे, हैं, तेरी माँ रहगी, तेरा बाबू रह गया, कि तन्ने टाट लागण लागी के? ना, अभी ना, ना, किसी कोठी, आप तो छाना में रहनी है माणस। अच्छा, न्यू कहूँ था, ले, गेड़्यां में छोरी ने दे दूंगा, फिर कोई बालक सै ढंग का नाम तेरे। मेरला भाई सुखबीर सै ना, हाँ। वो भी बतावै था एक छोरा, न्यू कहता सुथरा छोरा सै, अर इब भाई वो नौकरी लागे है रेलवे आले में। रेलवे आले में? हाँ, अर बोल्या, वो तो मन्ने न्यू कहते भाई, कोई छोरी नहीं गाम में हो तो बताओ, हमने थारा जिक्रा ना करया, अब भाई थारा छोरी सै। फिर मेरे भाई ने मेरा आगे जिक्रा करया था फोन पे। मैं कहा, भाई, छोरी जां का तो लेके घाटा सै भाई, आजकल पढ़ी लिखी छोरी पावैं सैं, वो जमाना गया अनपढ़ आला तो। ना, पहला टाइम कट रहा है। हाँ, रही बात, मैं कहा, मैं पवन मिलेगा तो उसतै बात करके देखूंगी, छोरी उनकै भी सै। भाभी, मैं न्यू कहूँ था, को मांग तांग तो नहीं आग लेंगे? देख देवर, इब तो उननै किन्नू कही है, हमने कहण की जरूरत कोनी। आच्छे तो उनकै 8-10 किल्ले सैं, एक का छोरा सै, अर बढ़िया घर बणा रहे सैं, अर उन्हां नै जरूरत भी के सै, वो तो न्यू कहैं सैं, हमनै तो एक सुख की छोरी दे दे, छोरी संस्कारी होणी चाहिए, म्हारी सेवा कर दे। संस्कारां का भाभी तन्नै बेरा ही है, मेरे तै घणा ज्ञान तन्नै सै। और दूसरी बात, अपणी चालदी में कसर कौन घालै है? जिसा मेरा ब्याह सै उसा द्यूं बीघा। हाँ, कहण का मतलब यो है कि बाळक सुख पावै, दुख ना हो। देख पवन, सुख दुख तो किस्मत के साथी हों सैं। कई बार आपां न्यू देख लिया, खूब हट्टे कट्टे बाळक देख लिया, और किमे हो जा, एक्सीडेंट हो जा, लकवा आ जा, और किमे आ जा, तो न्यू ए कही जाया करै सै अक ये इसे करम सैं, शुरू में कोई लंगड़ा लूला नाट हो है। या बात, हाँ, या बात तो ठीक है। वाही बात उनकी सै, अगल्यां नै न्यू कही सै, हमनै बस छोरी छोरी दे देंगे, अर हमनै क्याहें की जरूरत कोनी, चाहे किसा ए गरीब परिवार हो, बाळक म्हारै सेवा कर दे सुथरे ढाळ, अर आए गए की इज्जत कर दे। देख भाभी, अगर कोई ब्याह के ले जाएगा तो या तो चाहेगा भाई रोटी टुक्का सारा तो होए, आणिए जाणिए सेवा पाणी हो जाए। और इसी तो न्यू है अपणे चंपा तन दाऊं बेराली असली सही कोनी। मैं न्यू कहूँ छोरी के मुँह बोले कोनी, जिसके भी जागी ना, न्यू समझ ले घर नै स्वर्ग बणा देगी। छोरी का तो मन्नै बेरा सै, इब तू जब कहता होगा तो मैं आगे मेरे भाई धोरै जिक्र कर दूंगी। अर जब तू भाई न्यू अपणा और अपणी मर्जी तै कोई देखदा हो रिश्ता, अक ले और बड्डी पोस्ट आला देखूं तो भाई वा तेरी मर्जी सै देवर देख। भाभी किसी बात करै है, तेरे तो ऊपर कद होए हम। तो बेटा, रिश्ता तो करणा ही पड़ेगा, इतने घर नै क्यूकर बिठाई राखूं? माँ, इब के तावळ की, 1-2 साल और डट जियो यार। अच्छा। के तमने सुहांदी कोनी मैं? बेटी, सुहावै सै, न्यू कहा करै, बेटी किसे की घर नै ना खटाई, टेम सर ब्याह की घर नै भेजणी पड़्या करै सै। फिर माँ, इबे तो इतनी उम्र भी कोनी हुई, जो तमने जमाए नै तावळ मचा दी। आराम तै करो अर रिश्ता। बेटा, स्याणी बेटी हो जा ना, जिद माँ बाप नै नींद ना आया करै सै, our time sir ब्याह ठा दे, तो हम भी सुख तै सो जावांगे। इब न्यू चिंता रही जावै सै, गुणा देड़ी रही जावै सै। माँ, किस बात की चिंता है, न्यू तो बता दे। मेरा जी कोनी लागदा तन्नै दूर छोड़ के जाण का। बेटा, जी तो किसे का ना लागै, अपणा माँ बाप नै छोड़ के जावै सै ना दूसरे घर ही, तो दुर्बल हो जा सै। हम भी छोड़ के आए थे। देख माँ। अर बेटी, आस्ते आस्ते तन्नै वो घर अपणा घर लागण लाग जाएगा, अर यो पराया। माँ, इसी कोई बात कोनी, यो घर कदे भी पराया कोनी लागै। अर भाई भी चले जाएगा ड्यूटी पर, अर मन्नै उड़ै घाल दोगे, तम किस तरह रहोगे दोनों जणे? बेटी, के करां, बेटा भी काम लाग रह्या सै, न्यू कोनी सोच सकां नै अक भाई हमनै छोड़ के जा रह्या सै। अच्छी बात सै, न्यू कहा करै अक बेटा बेटी आपका टेम सर काम सर लाग जा ना, तो उस वर्गी तो होडे कोनी। वो माँ बाप भागी हो है जो अपणे माँ बाप की इज्जत राख दे और इज्जत सर आपका घर नै चला जावै। माँ, एक बात कहूँ, क्यों ना भाई को पहले ब्याह कर द्यां, भाभी घर नै आ जाएगी तो थारी भी सेवा पाणी होंदी रहेगी, अर तन्नै मेरी याद कोनी आवैगी, भाई की याद कोनी आवैगी। बावळी बात करै सै के, बेटी स्याणी हो रही हो ना, जिद बेटा का पहली ब्याह कोनी कर सकां। क्यों माँ? पहली बेटी ब्याह की घर नै भेजणी चाहिए। बस रहण दे, थारे तै बात कितनी बनवा ल्यो। न्यू बता, भाई का कर दोगे तो के दिक्कत हो जाएगी? तो करांगे भाई का भी। फिर इब कर ल्यो नी पहले, मैं भी नए नए सूट ले आऊंगी। हाँ। खूब नाचूंगी। और एक बात बता, तेरा पहली ब्याह हो जाएगा और फिर तेरा भाई का होगा, तो बटेऊ का गेली आइए, दोनों साड़ी बांधिए, लहंगा चुन्नी पहरिए, हैं? सारे शौक पूरे करिए तेरे। माँ, वा बात कोनी। तो कौन सी बात सै? न्यू, इब कितना दिनां में तो भाई आयो, इब ये तम ये ब्याह ब्यूह के जिक्र करण लागे। बेटी, अगली छुट्टी आवे नी, जद कर दियो यार। मेरी बात सुन, जो काम धंधा तन्नै सिखाऊं ना, वो नीत लगा के सीख लिए। कदे न्यू कह ना मैं कोनी करूं, अगले घर भी जाणा सै तन्नै भी। माँ, करण तो लाग रही सारा घर का काम, और कौन सा रह गया? सारा तो सिखा दिया तन्नै। इतना ना आंदा, अर इतनी स्याणी ना हुई है जो घर का सारा काम आ जा तन्नै। माँ, के बात करण लाग रहे हो? बेटा, समझाऊं सूं इसनै, बोली बुतेड़ नै, अक काम सीख ले सारा, मेरी सासू डंडी लेके समारेगी। बेबे, माँ ठीक है, काम सारा सीख ले तू। फिर भाई, मन्ने सारा काम करना आवे। या तो सीख घर का मैं ही करण लाग रही हूँ। हाँ बेटा, तू ए करे। हाँ रे, या तो काम सीख लेगी, तुमने क्यूकर मुंह लटका लिया? माँ, मेरी छुट्टी कैंसिल होगी। छुट्टी कैंसिल होगी? ताई, न्यू ना सोचिए भी न्यू ए टपार मार दूंगी, जमा बढ़िया सूट लेऊंगी। ए बेटी, बढ़िया सूट दूंगी, क्यों ना दूंगी मेरी बेटी ने? बाजार में गैल ले जाऊंगी, चाहे तू 3000 का ले आइए। मन्ने तो बस मेरी बेटी जागी ना ब्याही, जिब दुख आवैगा। ले बाला, ये पीसे तन्ने संभाली राखणे हैं। अरे वो अपना तावली सी लिकड़ ले, बाजार में तै लत्ते ल्यावांगे ना तो बहुत टाइम लाग जाएगा। नू तो सै कोनी अक एक के दुकान में काम चल जाएगा, के रखा है दुकान छड़नी पड़ेंगी। ओह, एक बात तो सै भाण, तू या चौधर मन्ने देण लाग रही, ये तेरी कोई सी भाभी ने बुला लेंदी, तेरी फूफा सै, नणद, सारी चीज सै, उनने बुला के, और तू ये काम उन पर करवा और खामखा ही गाल देंगी या और आगे नू कह म्हारी। ठीक है मेरी ताई, माँ तो टाइम पे तो बुलांदी कोनी। तू तेरा उरा आई रहवे, तू जाई रहवे। ओहो, तन्ने घणा बेरा सै, ठीक कह सै। एक बात बता बाला, मन्ने तो सदा तू ही राखी सै आगे पाछे, चाहे किम्मे काम हो। अक बाला यो भी तन्ने करणा सै, यो भी तन्ने करणा सै। अरे तो तेरी बेटी का ब्याह सै, इब तन्ने गेल ने क्यूकर छोड़ दूंगी मैं? बेटी, ब्याह बाण्या की बात दूसरी होया करे, उसमें तो घर के चौधर करे, वा ठीक लाग्या करे। न्यू कह देंगी, तेरी बुआ और बड़ी नागी सै, या और देख, म्हारी रोजी में बाटे मारे सै, वो दो चार सूट आपे लिया और भाई, तेरी माँ नू डरे सै। कोई बात कोनी। बातां का बेरा कोनी, किसका हाथ में चौधर की तावली होणी चाहिए, किसका नहीं। बेटा, तू तो ले बालक सै बेटी। तू बालक सै, इब तन्ने ना बेरा इन बातां का। और रही बात नणदां की, तो उनने भी सारा काम उनका हाथ तै करवाऊंगी, इसी बात ना सै। और जो तेरा फर्ज सै, वो तेरे पे तन्ने करना सै। एक बात बता, मेरी सासू तो मेरे धोरै सै कोनी, वा तो भगवान ने प्यारी होगी। भाण बेशक तै हो चाहे, मन्ने तो तू ही सासू मान राखी सै। तू मन्ने नू बता, इस छोरी का सूट तेरे घर के लहंगा चुन्नी ल्यावेंगे, एक सूट ल्यावेंगे, एक के ल्यावेंगे, इसकी पहल्या करना है, ब्याहली का दिख्या करे जोड़ा। सूट क्यां तै ल्याओगे ताई? के? लांचा मंगवाया, लांचा। हाँ। हाँ, फिर तू वो ऑनलाइन मेरे पीसा का भी वो लांचा ही लिया हुआ रे। डट जा बाला, आप ही तो सूट में सार लेंगे। के बात पवन है, चुपचाप क्यूकर रह गया? हैं? मेरे बाबू ने बहुत खर्चा लगा होगा। देख, क्यूकर करण लाग रहा सै नू मेरा, बेटी सासरे। पागल है, मैं कोनी आई थी के? बेटी तो सबकी जां सै। पवन है? बाबू, मैं नी ब्याह कराण की टाल कर दूंगी। पहले तो रिश्ता कर दिया था हमने, अरे इब रो के दिखाओ। मैं रोण लागी थी, चुप्पे कोनी होऊंगी। एक बात बता पवन, के देख, न्यू क्यों करे सै? बेटी तो दुनिया ब्याह सै। ना बाला, यो है घणी ब्याह सै बेटी ने, और तो किसी की बेटी घर में बैठी सारी को ब्याह है ना। बाबू। पवन। देख, के बात आज थोड़ी ब्याह है, जो आज तम निकलण लागे। देख, किम बात सै वा बता। बात के होती? भाभी, फौज में तै फोन आया। भाई आवे, भाई आवे नी। ये तो ब्याह मांडा होगा ना। भाभी। इब नू ना कह दी छुट्टी कोनी मिले उसमें। हाँ, इब मैं बर्दाश्त नहीं करूंगी या बात। बेटी तो छुट्टी ना मिले तो भी के बात कोनी थी। भाभी, वो शहीद हो गया। हाँ? क्या बोल रहा है तू? बाबू, झूठ क्या बोल रहा है? झूठ बोल रहा है, शहीद हो गया। सच्ची बता, क्या बात है? मैं ना बोल रहा, ना बता। मैं ठीक बोलूं, जो सुनी है वो है, बताओ तने। हे भगवान। यो के हो गया? किसने कहा कि सारे मोह भंग होया सै। हे मालिक। ए, ना, ना, ना जान दे। मेरी बेटी बाट देखण लाग रही है। मेरी बात करो उससे, मैं उसने कहूंगी मेरी बेटी बाट देखे सै, उसके भाई की बाट देखे। बाला, ए बाला, माँ, मैं बोल भाई ना। बावली ना हो, बावली ना हो। मेरे बेटा ने बुला। मैं मेरी बेटी मान, मेरे बेटे ने बुला। बाला तेरी माँ ने वो बुला उसने। बोल्या होगा, किसी ने मजाक करया होगा। उसने बेरा उसकी बेबे का ब्याह है, किन्ने दान कर जरूर आवेगा वो। बेटी, ये झूठे बेरे कोई कोन दिया करे। बल्ला, चुप हो जा। ए, चुप हो जा। आओगा मेरा बेटा, न्यू ना करो। कौन है तेरा बेटा? चुप हो जाओ। आओगा मेरा बेटा, मेरा बेटा आओगा। भाभी।